राम राम बे सारी बाहणां नै, हाथ जोड़ के सुबह की प्यारी प्यारी राम राम। अर भगवान तै दुआ करां सारे बाहण भाई ठीक और हम भी बिल्कुल ठीक सां बेबे। अर छोटे बच्चां नै ढेर सारा प्यार, अर अपणे बड्डे बुजुर्ग हैं, सबनै हाथ जोड़ के नमीला देसवाल की राम राम। बेबे, के बतावां बे, वो सौदा हो रहा है, बोल्या ऊंची दुकान अर फीके पकवान। अर आगे सुण ल्यो, न्यू कहा करै बड्डे स्याण्यां की कहावत सै या, अगर जुड़ती यारी तो किसे नी दिखै, अर टूटती यारी सब नै दिखै। समझ गई? रे कुत्ती रांडो, जब थमने उड़ै यारी जोड़ी, जब तो ये ढोंग ना रचाए तमने, ये बात बता दो, हैं? इब तम इतने ढोंग रचा री, एकला उनका भी कसूर कोन्या, कसूर थारा भी इतणा ए है, समझ गई? इब थारी गेल्या कुछ होगी, तो इब उननै बदनामी का बांधण लागी तम, ना तो थारा धुंध में गेसड़ा सही लाग रहा था, लाग रहा था ना? हाँ, ये मन्नै कुछ गलत कही हो तो कमेंट करके बता दियो। इब मन्नै तो आज वीडियो देखी बेबे, अजय भारद्वाज है अपणा भाई, बहुत बढ़िया बेटा है, उसकी वीडियो देखी, उड़ै दुनिया खड़ी सै, अपणी बेबे पप्पल सांगवान भी खड़ी है। पप्पल सांगवान नै भी सही कही, अक भाई वा बात बण गई या तै, अक जुड़ती यारी किसे नै दिखी, टूटती सब नै दिखी री, या बात कती लाख रुपया की है। समझ गए? जब उस गेल्या इननै जोड़ी, जब ये फाफट कोन्या करे थमने, ये बात बता, करे थे? हैं? इब उसकै थम झंडे बांधण लाग रे, कसूरवार तम भी इतणी ए सो, समझ गई? थारी दुकान इब इस बड़ होगी, तो थम उसनै बुराई देण लागी। वा तो तमनै पहले भी दिखै थी, समझ गई? थम आज तक कट्ठी कोन्या रहंदी, थम तो घणे दिन तो कट्ठी रहो हो। अर थमनै यो सबक सीख लिया, बहुत बढ़िया रह्या। ये जितनी सूटां आली है ना, सारी इतनी उघाड़ी सै। हाँ, कदे न्यू मानती हो, छो उठो तो 14 बूटियो। इनकै शर्म कोन्या। ये 1000 के सूट नै अर ये 5000 में दे। इतना खा ल्यो सुहांता सुहांता, भगवान ताई जी देणा है, यो मैं का लिकड़ेगा। इब एक बै तो घर नै भर ल्यो थम, फिर मालिक ताई जी देणा है। उड़ै भी तो बयान होवेंगे, यो ऊपर लीली चादर आला, जितने तम नोट गिण गिण के थूक ला ला के नै धरण लाग रहे हो, यो सारे देखै है। समझ गई? हमने भी सूट पहरे हैं, म्हारे तै पहले वे भी सूट पहर गई। बस मोती मणि ए लाग गए तो न्यू थोड़ा हो गया, वो सूट करोड़ का हो गया। थारा तो घर भरण की आग लाग रही है, समझ गई? अरे वे उड़ै खड़ी हैं, सब नै खड़ी कर रही हैं, फूलां की माला घालै है। वा न्यू कहा, हाँ, मैं तो आज हळवी हळवी हो रही सूं, मेरा तो सवाल सा उतर गया। बाकी की या बतावेगी, दोनों एक से सूट पहरे खड़ी है, बाकी की वा क्यों बतावेगी? तू हार गई, तेरी जीभ काम नहीं करती इब, तावली हार मान गई। थारा दिमाग नाम की चीज थी कि ना थी, या बात बता दो। हैं? ए बेशर्मो, थारै शर्म कोन्या, हैं? थमनै किते तो इतना कट्ठा माल ठाकै अपणी दुकान में धरो ए, अपणे दम पै तम बेचो ए, ये बात बताओ, वो उनका क्यों और ढाळ का दिमाग सै, हैं? जो आदमी चार रोटी खावै है ना टेम गेल्या, दिमाग सबकै है, पर थारी बुद्धि पै पत्थर पड़ गए, ठीक? जब तो इतनी गोल मथोल होगी उस गेल्या, अक बुझ जाए ना कती, एक घी खिचड़ी होगी, अरे भांडो घी खंडदा। ये बेबे, लुगाइयां की बात सुण सुण के सोच आवै मन्नै तो, इनके दिमाग का कोन्या, बेरा नी भगवान दिमाग में बड़ के रहा है, हैं? इब क्यों अगली कै झंडे बांधो, हैं? अरे एक बात बताओ, जब वा थारे इतने रुपये खा गई, तमनै इतने रुपये दिए थे, अर जब थमनै ब्रांच ली, अर तई थारे रुपये देण की तो हिम्मत होगी, थारे रुपये उल्टे लेण की हिम्मत कोन्या। ये बात बताओ, थारे को आदमी ए कोन्या, उनकै बारणै पंचायत करके बैठ जाओ, लोटे में नूण गिराओ, न्यू कहा हमने इतने दिए थे कि ना, ये बात बताओ। नेम धर्म हो, मंडासी आले बैठा के उड़ै फैसला कराओ। एक बात बताओ, सोशल मीडिया पर तो थमने इतना धुम्मा ठा रख्या है, यो धुम्मा उसकी दुकान आगे क्यों ना ठाया थमने? एक तेल की पीपी छिड़क कर एक तिल्ली इतना काम कर दे, बहुत घणा। समझ गई? इतना धुम्मा ठा रख्या, थारी भी बेइज्जती और उसकी भी बेइज्जती। और एक तेल की पीपी छिड़क कर एक सीक बगाणी थी उसकी दुकान में, और कुछ भी ना करणा था। आगे तो तेल ना जाणी अर सीक ना जाणी। बावली, तम तो कत्ती बावली रहगी जमा ए, समझ गई? मन्ने तो जिसी बात आई उसी मन्ने कह दी, अर मन्ने कोई गलत बात नहीं कही। एक बात बताओ, फूट गई उसके माथे में की? फूट गई ना? ए बेबे, कोई तो अपना नाम कमाया करे, अर वा बेहूदी रांड अपना नाम बेचे है। ये बात बताओ, कुण सी किताबां में लिख राखी है ये? सुणी है थमने किते? कोई अपने नाम ने बेच्या भी करे? नाम कमाया जाया करे, नाम बेच्या नहीं करता, कदे भी नहीं नाम बेच्या करता, समझ गई? थम अपना नाम कमाओ, समझ गई? अर कदे तम इब धर के 2 साल इन सूटां ने, अर तम इतनी बड्डी बन जाओ, फिर थम लाग जाओ अपने नाम ने बेचण। उस गू खाणी आला काम ते थम करियो मत ना। थारे कर्म होगा तो थारा आड़ा भी भतेरा कपड़ा लिकड़ेगा, इसी बात ना है। अर जे थम औरा की ढाला न्यू करोगी, 2000 के सूट ने ल्याकर 8000 का द्योगी, मैं क्या लिकड़ेगा, सोच लियो। सारी कुत्ती रांड सोच लियो इन बातां ने। थारा घर भरण की लाग रही है अर खाण की लाग रही है कि एक दिन करोड़पति बन जाओ, कित ले जाओगी इस धन ने? एक बात बता, महंगे सूट पहरण तो सबका जी करे है, सारे ढाल की हैं धरती पे दुनिया में, गरीब भी हैं, अमीर भी हैं। जो अमीर हैं वह तो ले लेंगी, अर जो गरीब हैं जी तो उनके भी होगा सूट पहरण ने। अर तो तम 1000 के सूट के 8000 रुपये मांगो हो, किसके घर ते ल्याऊंगी वो बेचारी, ये बात बता दो। जी तो उनका भी होगा सूट पहरण ने, अक कोन्या? अक उघाड़ी रांडो, थारा ही थारा है, ये बात बताओ। शर्म नाम की भी कोई चीज हो है, ठीक सै। सारी सूटां आलियां ने नहीं कहंदी भाई मैं, समझ गई? कदे कोई सारी बाहण कमेंट करो, ये जो घणी न्यू लुट्टा खसोटी करे है ना, स्पेशल उन बाहणां ने कहूँ हूँ मैं, ठीक। वीडियो ने देख के कदे न्यू कहो अक बेबे गाल बक्का है, मैं उन बकूं हूँ जिनका घर भरण की आग लाग रही है। सोशल मीडिया पर सूट सूट ने कई ढाल के घर भर रहे हैं, लेकिन जो मालिक है ना लीली चादर आला, कच्ची उस्तरे, घणा टेम ना लाओ काटती आणा। थम तो घर भरण में घणा टेम लाओ हो, और वो तो काटती आणा 2 मिनट का खेल है उसका तो। सोच लो, जिसकी आत्मा दुखाओ है ना, फलो फूलो नी गी। इस मालिक के घरां देर तो जरूर है, लेकिन अंधेर नहीं है। सोच लियो इस बात ने। कत्ती स्याणे आदमी कहा करे या स्याणे आदमी। आए बेबे सोनी मोनी, मोनी सोनी, चाला पाड़ गई तम तो। सोना मोना, मोनी सोनी, ये नाम तो थारे सन्नी सन्नी, सणकली सणकली, और कांड तम ओड ओड करो हो, हैं? 420 ताई कौन सी है? हमने तो बेरा नहीं ना, मन्ने देखी है वा, हैं? वा तो 420 कोन्या, वा तो पूरी 840 हो ली। 420 ना कहो भाई उसने, उसने 840 ताई बोलो। ठीक है, पूरे घर घाला सै वा तो। कड़े फेटी थी थमने ये सोना मोना ये, हैं? ए बेबे, या एक कसर रह रही थी। और तो सारे भजन हो लिए सोशल मीडिया पर, एक यो ही रह रहा था, यो भी हो लिया। इब भी तो थारा दिमाग ठिकाणा आ गया, इब क्यूकर आया? न्यू कहा करे, आदमी सुधरा तो सै, पर ठोकर लाग ले जब सुधरा सै। न्यू तो शुक्र मनाओ, थम तावली सुधर गई, थारा दिमाग ठिकाणा आ गया, हैं? हाँ। अर बेबे, इब अपनी दुकान पे है ना, थम सुथरी ढाला सूट बेचो, ठीक है? अर बेबे, घणी उधार ना करियो, घणी उधार करोगी तो फेर फंसोगी, ठीक है? उधार बिना तो देख दुकान नहीं चाल्या करे बाहणो, सबने बेरा इन बातां का, ठीक है? न्यू कहा करे, बेटी की माँ चोरटी होया करे, तो उधार पे भी ल्याऊंगी, 2-4 महीन्या में दे देंगी, पर सुहांता सुहांता खा लियो, कदे उन्हाली थम पैड़ पकड़ जाओ ना, ठीक है? मन्ने तो उसकी वीडियो देखी है, मेरा तो सांप सा लड़ गया, मखा ले, ये और घर घाल दिए, जमा ए चाला पाट गया। आए क्यूकर भरेगा ये लुगाइयो थारा, ये शर्म कोन्या थारे तै रंडिया के कती है, हैं? और तक मैं वो आंदा कोन्या, सूटां की दुकान, सूटां की दुकान कर कर बैठ जा, और तक मैं आंदा नहीं। 2000 सब्सक्राइब होए, सूटां की दुकान कर ली, और फिर और कुछ नहीं। गालां तै सिवा ना मिलता कुछ भी। समझ गई होगी। बेबे, या वीडियो जो लोटा खसोटी कर रही है ना, उन बाणां खातर सै, थम अपने ऊपर कोई सी बाण ना ले जाइयो। ठीक है, मन्ने को गलत बात नहीं कही। मन्ने तो आज वा वीडियो देखी है, थारा ना सुझाइयो, वो डोड़ गपताड़े घलण लागे, के रहा हुआ लुगाइयां का, जमाए शर्म कोन्या, कती ए डूबगी। हाय, उनका को मर्द माणस सै के ना घर में, किमे कहणिया, रोकणिया, टोकणिया, ये बात बता दो। इब सोशल मीडिया पे न्यू तूड़े की ढाला उनकी वीडियो उड्डे हैं, समझ गई? उनके आदमी, छोरे, बटेऊ, बेटी कोई नहीं देखता, वो न्यू नहीं कहंदे, बेइज्जती होण लाग रही है। बेबे, इतनी बेइज्जती भी ना करो, ठीक सै? जब तक थम कट्ठी थी, अर इब उनकी इतनी भूंडी बेइज्जती करो हो, माड़ी ढंग ढंग सर की कर लो, ठीक सै? सुहांदी सुहांदी। हाँ, इतनी भी बेइज्जती अच्छी बात ना होंदी, ठीक है? उनका एकलिया का कसूर कोन्या, कसूर थारा भी इतना है सै, समझ गई? हाँ, अक वा तन्ने घरां कोन्या बुलाण आई थी, थाम उनका गई थी, समझ गई? हाँ, कड़े न्यू को सो ब्रांच ब्रांच, न्यू ना करो बेबे। देख, पाप की तम भी इतनी ए दोषी सो जितनी वो सै। हाँ। आए बेबे, मन्ने तो इतनी सोच आवे सै, इतनी सोच आवे सै, इतनी बड्डी रकम देकर तम बोलबाली बैठगी। उनके बारणे आगे धरना क्यों नहीं धरया थमने? ये बात बताओ। सारी दुकान आली आ जांदी उड़े, हैं? अर सारी थारी सपोर्ट करें, अर या वा होंदी ने, बेशरम होंदी ने, आधे पद्धे थारे कुछ तो बढ़ावे वा, न्यू बताओ। थारे तो दिमाग का ना लाग्या, मन्ने तो कती ए। ए बेबे, दे दाल ना पाणी, मैं तो चाली अपने घर, थारी मर्जी, इब तमने ज्यूकर अच्छी लागे न्यू कर लियो बेबे। राम राम सारिया ने।